नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताई कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके रंगदारी मीटर, एकदम नया गाना, नया कंपोज। और दिल से बताओ तानी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के आ बढ़िया जोश में गा देता नहीं तो गाना 100% ब्लास्ट करी भैया। बहुत अच्छा मीटर बटे। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि आखिर गीत के कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहो कि रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, चाहे मन पसंद के मीटर नहीं खे मिलत, तब भैया अगर हमरा चैनल पर आ गए बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नहीं है। रउआ जैसन भी मीटर चाहत हो कब लिखवावे के बड़े भैया बिल्कुल उचित चार्ज पर हुआ कि फर्स्ट क्लास के गीत मिल जाई व्हाट्सअप के जरिए। काहे कि हम हर तरह के गाना लिखे नहीं, हिंदी में भी, भोजपुरी में भी, ट्रैक पर भी और नया कंपोज भी। तो रउआ जैसन भी मीटर लिखवावे के बा बेहिचक फ़ोन चाहे व्हाट्सअप कर सकीला। डिस्क्रिप्शन में वहाँ पर नंबर डाल देले बानी। और कहल चाहब कि चैनल पर अगर पहली बार आई लोग तो चैनल के सब्सक्राइब कर लें, बेल आइकन प्रेस कर लें, ताकि हर रोज़ रउआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के मीटर बाटे देखी कैसे गाओ के बाटे। मुखड़ा बा, अरे खौफ से धीमा हो जाला आवाज हो, हमारा से बड़ कौन हवे रंगबाज हो। कि खौफ से धीमा हो जाला आवाज हो, हमरा से बड़ कौन हवे रंगबाज हो। प्रशासन से हम ना डेराई ले जान, आ हथियारे से गर्दा उड़ाई ले जान, आ रंगदारन के ट्यूशन कराई ले जान। कि हथियारे से गर्दा उड़ाई ले जान, रंगदारन के ट्यूशन कराई ले जान। खौफ से धीमा हो जाला आवाज हो, हमारा से बड़ कौन हवे रंगबाज हो। सुनो कि खौफ से धीमा हो जाला आवाज हो, हमरा से बड़ कौन हवे रंगबाज हो। आ प्रशासन से हम न डेराई ले जान, हथियारे से गर्दा उड़ाई ले जान, आ रंगदारन के ट्यूशन कराई ले जान। हो हथियारे से गर्दा उड़ाई ले जान, आ रंगदारन के ट्यूशन कराई ले जान। हमारा आवाज़ ऊपर नहीं जात भैया, ठीक बा। तो हम नॉर्मल स्केल से गा के रउआ के बतौले बनी। रउआ एकरा के उठा के माज के गा देता नहीं, बढ़िया म्यूजिक नया बनवा के, तो गाना 100% बच जाई भैया। अगर ये मीटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकता नहीं। व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। कोनो प्रकार के मीटर हुआ लिखवाओ होके चाहे नया म्यूजिक बनवाओ होके बेहिचक कॉल चाहे व्हाट्सअप कर सकीले भैया। मिला तानी फिर से अगला वीडियो में। अगर वीडियो पसंद आई तो एगो लाइक करब, कमेंट करब, आ चैनल पर अगर पहली बार आए लोग तो चैनल के सब्सक्राइब कर ले। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।